नमस्ते, जय श्री राम, जय श्री महाकाल, जोहार हे संगवारी हो। अभी शिवानी दीदी के फोन आइस कि ओकर पड़ोसी घर म सांप निकल गे। मैं अपन बेटी रानी के चेथी म बैठ के मस्त स्टाइल मारत पहुंच गे ओ जगह म। ओ जगह जाए के बाद मैं थोकन परेशान हो गे रहें, कति जाना हे कहिके, तहाँ बिचारी मोला आधा रद्दा लेहे आ रहिस हे। ओकर बाद हम दुनों मिल के पहुंचेन ओकर पड़ोसी के घर म, अउ अंदर जाके देखेन त सांप ह बैठे रहिस हे ओकर कोलकी कस, जिहाँ पेड़ पौधा लगा रहिस तिहाँ ला। अउ एमन पहिली ही मारे के कोशिश कर डार रहिस हे, अउ पूरा पथरा ईंटा ला मोर लइका के ऊपर म लदक दे रहिस हे। सांप ला देखे के बाद पता चलिस कि ए हरे ढोड़वा, पानी वाला सांप, जेला चेकर्ड कीलबैक कहे जाथे संगवारी हो। अउ मैं आप मन ला बता दंव कि हर जीव के कुछ खूबी अउ कुछ खामी जरूर होथे। तो ए सांप के खामी ए हे कि जब एला अपन जीव के डर होथे, चाहे बहुत ज्यादा चिड़चिड़ाथे, त ए ह मस्त खबाखब चाब देथे। अउ एकर चाबे की वजह से रक्त स्राव, मतलब खून के बहाव काफी ज्यादा होथे, काबर कि एकर लार म रहिथे संगवारी हो एंटीकोगुलेंट बैक्टीरिया, जे कि खून के बहाव ला ज्यादा कर देथे अउ पतला कर देथे। अउ एकर खूबी ए हे संगवारी हो कि एकर चाबे ले एक गांजा के नशा बिल्कुल भी नहीं होवय, काबर कि एह पूर्ण रूप से विषहीन सांप हे संगवारी हो। मोला इसना धरत देख के आप मन कभू भी कोशिश झन करू, काबर कि ढोड़वा के जगह म अगर गउहा होही, त हमन अइसे अपन जिंदगी म दांत निपोरे के जगह फोटो म दांत निपोरे ला पड़ जाही संगवारी हो। ओकर बाद हमन एला पोटली म मस्त बांध के छोड़े आ गेन एकर जगह म। एला आजाद कर दिए त ओकन पानी अउ दलदल असन वाला जगह मस्त ऐश करही, बेंगचा खाही अउ मजे म जियत रही। अउ वीडियो अच्छा लागे, कुछ जानकारी बर शेयर जरूर करो। जय जोहार संगवारी हो।